अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां आहियां जो मेज़बान मेराज हबीब। नई हुकूमत क़ाइमु थियण खां पोइ बि मुसलसिल महांगाई में इज़ाफ़ो थींदे नज़र अचे पियो। हिन वक़्त ताईं कंट्रोल नाहे थी सघियो। हीअ हुकूमत जंहिं पारां इहे दावाऊं कयूं वियूं त इमरान ख़ान पारां महांगाई में इज़ाफ़ो कयो वियो आहे, इन दावा तहत ई हीअ हुकूमत आई हुई त अवाम खे रिलीफ फ़राहम कयो वेंदो, पर हिन वक़्त ताईं रिलीफ बदिरां वेतर महांगाई जा रोज़ जे बुनियाद ते वधीक बम किराए पिया वञनि। हिन वक़्तु मजबूरी तौर ते महांगाई जी शरह ताज़ो ई शुमारियत खाते जी रिपोर्ट मूजिबि 13.75% ताईं पहुची चुकी आहे। हुन में वधीक इज़ाफ़ो थियण जो इम्कान आहे। कुझु ॾींहं अॻु ई पेट्रोल जी क़ीमत 30 रुपया वधाई वई, जेका मुल्की तारीख़ में सभ खां वधीक हिक ई वक़्त में वधंदड़ क़ीमत हुई। हुन सां गॾोगॾु अॼु जेके शयूं साम्हूं आयूं आहिनि, उन मूजिबि 200 खां 300 रुपया ताईं खाइण जो तेल आयल उहो महांगो कयो वियो आहे। उन सां गॾोगॾु जेके आम वापे जूं शयूं आहिनि, उन्हनि में इज़ाफ़ो कयो वियो आहे। हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे, शहबाज़ शरीफ़ तुर्की में मौजूदु आहे। उते शहबाज़ शरीफ़ पारां इहो इम्कान ज़ाहिर कयो वियो आहे त $5 अरब ताईं जा मनसूबा उहे तय थींदा तुर्की सां, पर उन सां गॾोगॾु जेका बजेट आहे उहा बि हिन ई महीने पेश करणी आहे। हिन हुकूमत खे मिफ्ताह इस्माइल उन बाबति अॼु इहो ॿुधायो आहे त कुझु ई ॾींहंनि बाद IMF सां हिकु भेरो ॿीहर ॻाल्हियुनि जी शुरूआति पिणु कई वेंदी। पाण सभिनी शयुनि ते ॻाल्हाईंदासीं ऐं हिन वक़्तु जेके पॉसिबल तरीक़ा कहिड़ा हुआ जिन ते अमल थी पए सघियो, उन्हनि ते अमल नाहे कयो, उन ते बि ॻाल्हाईंदासीं। असांखे जॉइन कयो आहे नामेरा मौशी महरन मोहतरम जनाब इंजीनियर एम ए जब्बार मेमण सर। सभु ॿुधाइजो जेका सूरत हाल असांखे हिन वक़्तु नज़र अचे पई, ज़ाहिरा जेका ही नई हुकूमत क़ाइमु थी हुई, नारो उहो ई हो जेको माज़ी जी हुकूमतुनि जो हूंदो आहे, अवाम खे रिलीफ ॾियण वारो, पर असांखे मुसलसिल महांगाई में इज़ाफ़ो थींदे नज़र अचे पियो। अवां कीअं पिया ॾिसो सूरत हाल खे? ॾिसो, जेसिताईं हुकूमत जी तब्दीली जो तालुक़ु आहे त इन में जेको आहे सो हिकिड़ी पॉलिटिकल जेके अंसर वधीक हो, बजाए उन जे त माशी हालात जो सुधारो जेको आहे सो इन तब्दीली जे ज़रिए अची सघे थो। माशी हालतुनि जो सुधारो जेको आहे सो कंहिं मीडियम टर्म ऐं लॉन्ग टर्म स्ट्रेटेजी तहत मुमकिन आहे, जेकॾहिं असां 7 सालनि ताईं 7% ग्रोथ सां ऐं असां जेको आहे सो पंहिंजो हिकिड़ो रिस्पेक्टेबल अंदाज़ में जेको आहे सो एक्सपोर्ट खे हर साल 15 खां 20% वधाईंदा रहूं, ऐं उन सां गॾोगॾु असां पंहिंजे इम्पोर्ट रिक्वायरमेंट्स खे डोमेस्टिक मैन्युफैक्चरिंग माना मुक़ामी जेका आहे असां मैन्युफैक्चरिंग जे ज़रिए घटाईंदा रहूं, जंहिंजे ज़रिए महांगाई बि घटिजे थी। छाकाणि त महांगाई इन करे थी घटिजे जो तव्हां जेकॾहिं एम्प्लॉयमेंट वधायो था लोकल मैन्युफैक्चरिंग जे ज़रिए, त हिकिड़ी माण्हुनि जी परचेजिंग ताक़त जेका आहे सा हिकिड़े फैमिलीअ में 2 जे बजाए 3 माण्हुनि ते थिए थी, 3 जे बजाए 4 माण्हुनि ते थिए थी। ऐं गॾोगॾु जेको आहे सो हिकिड़ो क्लब ऑफ एम्प्लॉयमेंट जॾहिं वधे थो त महांगाई जो जेको हिकिड़ो अंसर आहे उन जी एब्जॉर्प्शन थोरो सवले तरीक़े सां थिए थी। मां नथो चवां त तमामु घणे सवले तरीक़े सां, पर कंपेरेटिवली ॾुखे खां हिकिड़े सवले दर्जे ते अची वञे थी। उन खां अलावा जॾहिं मुक़ामी शयुनि जी जेका आहे सा खपत थिए थी त उन सां हिकिड़ो इकोनॉमी ऑफ स्केल जॾहिं वधे थो त ख़ुदि ब ख़ुदि शयूं, थोरी देरि लाइ सवले सिंधी में ईअं चयूं त हिकिड़ो 100 शयुनि ठाहिण वारो पैदावारी यूनिट ऐं 1000 शयुनि ठाहिण वारो पैदावारी यूनिट जेका आहे उन जे पंहिंजे जेका आहे सा हिकिड़ी कॉस्ट ऑफ सेल यानी विकिरे वारो जेको अघु आहे उन में 17 खां 18% तफ़ावत अचे थो, हेठिएं तरफ़ वञनि था। इहा हिकिड़ी सॼी इकोनॉमी आहे ऐं इकोनॉमिक्स आहे जंहिं ते मुंहिंजे पंहिंजे ख़्याल में हिकिड़ो मिड टर्म प्लान तहत अमल थी सघे थो। हाणे हिन वक़्त जी सिचुएशन में तव्हां जेके ॻाल्हियूं मां तव्हांजो ॿुधियूं, आख़िर जल्दी या हिकिड़ी चइजे शॉर्ट टर्म या हिकिड़ी इमरजेंसी जेके ॻाल्हियूं पैदा कनि त इमरजेंसी मेजर खणणु खपनि, उन में छा छा पॉसिबिलिटी आहे? ॾिसो, पॉसिबिलिटी सभ खां वॾी त जेका आहे उहा इहा आहे त डॉलर खे कंहिं तरीक़े सां कंटेन कयो वञे, छाकाणि त डॉलर जी क़ीमत जेका आहे जंहिंखे इफेक्टिव एक्सचेंज रेट ते चई सघिजे थो उहा 175 रुपया आहे। 175 रुपया तॾहिं थी सघे थी जॾहिं तव्हां वटि जेको आहे सो 30 अरब रुपयनि जो जेको फ़र्क़ु हिन वक़्तु आहे इम्पोर्ट लाइबिलिटीज़ जे हवाले सां, जॾहिं एक्सपोर्ट जा पैसा कढूं ऐं जॾहिं 30 अरब रुपया रेमिटांस खां पोइ बि असांखे 30 अरब डॉलर खपनि। जेकॾहिं इन्हनि में 30 अरब डॉलरनि में असां हिकिड़ा 10 खां 15 अरब डॉलर पंहिंजी अच्छा, इम्पोर्ट इन में जबर साहब अवां सम्झो पिया जेको कुझु ॾींहं पहिरियां फ़ैसिलो थियो लग्जरी आइटम्स जे हवाले सां, उन खां पोइ कुझु बहितरी अचण जो इम्कान आहे शॉर्ट टर्म्स में, अवां खे इहो नज़र अचे पियो? मुंहिंजे पंहिंजे ख़्याल में कि बिल्कुलु उहो नज़र अचणु खपे। हुकूमत जेको बि इहो
HS कोड बेस्ड जेके प्रोडक्ट्स बैन कयूं आहिनि उन जो अंग अखर मां तव्हां सां शेयर थो कयां। उहा रिक्वायरमेंट आहे 7.2 बिलियन US डॉलर्स, माना 7 अरब डॉलर जेके आहिनि उन्हनि जी इम्पोर्ट रिक्वायरमेंट आहे। जेकॾहिं गवर्नमेंट इन खे रोकियो आहे, कुझु गवर्नमेंट उन में रिलैक्सेशंस पैदा करे वेठी, जेका हिकिड़ी मां चवंदुसि त असांजी जेका इकोनॉमिक मैनेजमेंट जे फेल्यूअर्स जे करे कुझु शयुनि खे हिन जो हिसो बैन जो न थियणु खपे हा, छाकाणि त उहे असेंशियल शयूं आहिनि, रॉ मटीरियल्स आहिनि मैन्युफैक्चरिंग लाइ। पर थोरी देरि लाइ $1 बिलियन जेकॾहिं असां कढी छॾियूं त हिन बि $6 बिलियन जेके आहिनि से हिकिड़ी वॾी रक़म आहे जेका तव्हांजे इम्पोर्ट बिल मां घटाए सघिजे थी। पर मुंहिंजो पंहिंजो ज़ाती ख़्यालु इहो आहे त इहो घटि आहे। पाकिस्तान खे घटि में घटि जेको आहे सो 15 खां 16 अरब डॉलर जेको आहे सो ज़ाहिर पंहिंजो उहो इम्पोर्ट हुजणु बिल घुरिजे। जवाहर साहब, घटाइणु इन खपे। ज़ाहिर जेका ही सूरत हाल असांखे हिन वक़्तु नज़र अचे पई, जेके क़दम खयां विया, ज़ाहिर जेको IMF वारो मामिलो हो, उतां पाकिस्तान खे कर्ज़ न मिलियो, किस्त जारी न थी, जंहिंखां पोइ हुकूमत क़ीमतुनि में इज़ाफ़ो कयो ऐं इहो फ़ैसिलो कयो वियो त सब्सिडीज़ ख़तमु कई वेंदियूं। उन खां अलावा बि असांखे हिन वक़्तु नज़र अचे पियो त सब्सिडीज़ ॾिनियूं पियूं वञनि ऐं उहे मुसलसल जारी आहिनि। जेको ख़र्च आहे, ख़र्चनि में जेको इज़ाफ़ो रहियो आहे हमेशह खां, उहो हिन वक़्तु ताईं जारी आहे। इन सूरत हाल में बि जॾहिं मुल्क में नाणो मौजूदु न आहे, ऐं सम्झो पिया त ख़र्च घटाइण सां बि शयुनि में बहितरी अची सघे थी, उन तरफ़ हुकूमत नथी वञे ऐं मुसलसल असांखे उहो ई नज़र अचे पियो जीअं पाकिस्तान में थींदो आयो आहे त ॿार अवाम ते हिकु भेरो ॿीहर पवे पियो। तव्हां बिल्कुलु सही चयो था। तव्हां निशानदेही जेका कई आहे उहा तव्हां कई आहे त छा ख़र्चा घटाइण जे करे हिकिड़ी स्टेबलाइज़ेशन जेका आहे, हिकिड़ी उहा डिमांड जेका ॿाहिरनि कर्ज़नि जे हवाले सां अचे थी, तव्हांजा ख़र्चा जेकॾहिं तव्हांजे रेवेन्यू मां पूरा नथा थियनि त इज़ाराना कर्ज़नि जे सूरत में जेको आहे सो वठी करे पूरा थी सघनि था। पाकिस्तान में जेको आहे सो हिन वक़्तु 5000 अरब रुपयनि जो गैप अचण वारो आहे। 6200 ते जेकॾहिं असां कलेक्शन कयूं था ऐं 5000 जो जेको फ़र्क़ु आहे छा में बिटवीन एक्सपेंडिचर एंड रेवेन्यू, त इहो तमामु वॾो आहे, जंहिंखे काथी कनि था त 9% ग्रॉस डोमेस्टिक प्रोड्यूस या क़ौमी मजमूई पैदावार जो आहे, जंहिंखे घटाए करे IMF जी तक़ाज़ा जेका आहे 6% ते आहे। माना असांखे 3% इहो घटाइण जी ज़रूरत आहे। हाणे थोरी देरि लाइ अचूं त इन लाइ छा थी सघे थो। पोइ हुकूमत में हिकिड़ो असां वज़ीर रखियो एक्सक्लूसिवली इन लाइ, नालो था वठूं डॉक्टर इशरत हुसैन, त ऑस्टेरिटी मेजर्स जेके आहिनि से ॿुधायो त कहिड़नि तरीक़नि सां ख़र्चा घटाए सघजनि था। फेडरल गवर्नमेंट जो इहो हाल आहे त फेडरल गवर्नमेंट जेकी आहे से डेवोल्यूशन खां पोइ अॼु बि जेकॾहिं फेडरल गवर्नमेंट इहो डिसाइड करे त 18वीं अमेंडमेंट खां पोइ असां जेको आहे सो 20 उहे इदारा जेके ख़ामखाई जेके आहिनि से असां पालियूं वेठा, उन्हनि खे ख़तमु कयो। प्रोमिसिस खे चवनि त बाबा ही डेवोल्यूशन ते अमल जेको आहे सो तव्हां कयो मुकमल। छाजे लाइ फेडरल गवर्नमेंट जेको आहे सो इन्हनि इदारनि खे पाण वटि रखियो वेठी आहे, जॾहिं त उहे इदारा डिवॉल्व थी चुका आहिनि। उते जेका आहे सा हिकिड़ी बचत थी सघे थी। उन खां अलावा हमेशह जेको आहे सो इकोनॉमी में ट्रिकल डाउन इफेक्ट मथां ईंदो आहे। माण्हुनि जे कंडक्ट में ऐं उन्हनि जे सोच में फ़र्क़ु तॾहिं हूंदो आहे जॾहिं मथां जेको आहे सो सादगी शफ़ाफ़ियत नज़र अचे। पाकिस्तान में अॼु बि जेको आहे सो 1 लीटर ते 1 किलोमीटर हलण वारियूं गाॾियूं हुक्मरान पिया था हलाइनि। ॿुधायो मूंखे, छा गवर्नमेंट पहिरें पंहिंजो कंडक्ट ठीकु न करे जो ॿियनि जे कंडक्ट तरफ़ गवर्नमेंट जो जेको आहे सो निगाहूं आहिनि। पाकिस्तान में पब्लिक ट्रांसपोर्ट जी हिकिड़ी मुंहिंजो ख़्यालु आहे हिकिड़े रीज़नेबल लेवल ते पब्लिक ट्रांसपोर्ट अवेलेबल कोन्हे। हिकिड़नि वॾनि शहरनि में तव्हां ॾिसो, डेवलप कंट्रीज़ में लंडन वग़ैरह में पब्लिक ट्रांसपोर्ट एॾी त सुठी आहे जो माण्हू पंहिंजे ट्रांसपोर्ट्स में जेको आहे सो चढ़ण खां बजाए पब्लिक ट्रांसपोर्ट खे ज़ाहिर प्रेफर कंदा आहिनि। त इहे सभु ॻाल्हियुनि जी जेका घटिताई आहे, मुंहिंजे पंहिंजे ख़्याल में पहिरें गवर्नमेंट जेको आहे सो पंहिंजा ऑस्टेरिटी मेजर्स वठे, पंहिंजा ख़र्च घटाए। 5 सालनि खां वठी कामोरनि जो पघारूं मुसलसल वधायूं पई थियूं वञनि। एतिरो मुंहिंजो ख़्यालु आहे जनरस थियण जी, फ़राख़ दिल थियण जी ज़रूरत कोन्हे। पाकिस्तान में जेकॾहिं हेठियों माण्हू जंहिंजी पघार जेका आहे असां कॾहिं 17,500 था कयूं, कॾहिं 21,000 था कयूं, कॾहिं 25 ते जंग पई थी थिए कोर्ट कचहरियुनि में, उन जे बारे में असांखे सोचण जी ज़रूरत आहे त आख़िर उहो माण्हू किथे पाकिस्तान जे मुआशिरे में हिकिड़ो बदअमनीअ खे वधाइण लाइ कलीदी किरदार जो हिकिड़ो हिसो न ठहे। अॼु बि जेको पाकिस्तान में सोशो इकोनॉमिक कंडीशन्स आहिनि, इंटरव्यूज़ तव्हां ॿुधो टीवियुनि ते वेही त माण्हू जेके आहिनि से इहे नंढा नंढा क्राइम ख़ासि करे पुरख़तर अंदाज़ में जेके कनि था 2-4 हज़ार रुपयनि जे फुर में, स्ट्रीट क्राइम्स छा आहिनि?
इहे सभु इन ॻाल्हि जी निशानदेही आहे ज़रा त उहो माण्हुनि जूं जेके मुसलसल असांखे हुन में इज़ाफ़ो थींदो नज़र अचे पियो ज़रा कोविड खां पोइ जेका बेरोज़गारी वारी सूरत हाल ॾिठीसीं हुन जा बि इफेक्ट्स असांखे नज़र अचनि पिया जब्बार साहिब इहो ॿुधाइजो हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे ज़रा जेके असां वटि हिन वक़्तु पैसो पयल आहे ऐं उन खां अलावा अगरि सूरत हाल ते नज़र विझे अॻु हुकूमत इहो चई चुकी आहे फाइनेंस डिवीज़न जे नोटिफिकेशन मूजिबि त हिन ई महीने जी 10 तारीख़ ते बजट पेश करणी आहे IMF सां मामला तय न आहिनि थिया उन ते मिफ्ताह इस्माइल अॼु ॿुधायो त हिन ई महीने इम्कान आहे त IMF सां ॿीहर ॻाल्हियूं थी सघनि थियूं ऐं उन ते रिव्यू थी सघे थो जेके कंडीशन्स रखियूं वयूं हुयूं अवां छा पिया सम्झो जेका ईंदड़ बजट हूंदी उन में अवां जूं छा एक्सपेक्टेशन्स आहिनि ऐं छा अवां सम्झो पिया जिन ते हुकूमत खे अमल दरामद करण जी ज़रूरत आहे त जीअं घटि में घटि अवाम ते उन जो दबाव न पए छो त इहो हिन वक़्तु ई वाज़े तौर नज़र अचे पियो इहे जेके कलेक्शन आहे रेवेन्यू जी उहा वधंदी ऐं वाज़े तौर ते वधंदी ऐं उन जो सिधो सो जेको असरु आहे उहो अवाम ते ई पवंदो इन्फ्लेशन बि 15% ताईं वञण जो इम्कान आहे ॾिसो हाणे ॻाल्हि दरअसल इहा जो हिन बजट में हिकिड़ी ख़ासि जेका शइ जंहिंजी घटिताई हूंदी उहा इहा हूंदी त जॾहिं बि बजट ठाहियो वेंदो आहे त एक्सपेंडिचर साइड ते ऐं रेवेन्यू साइड में जेको फ़र्क़ु हूंदो आहे उन मां काफ़ी हिसो ऑलरेडी हुकूमत ॾेखारींदी आहे त हिन कर्ज़ जे मद में ईंदो हीअ ग्रांट हितां ईंदी हीअ जेके आहिनि से ज़रूरतूं ॿिए हंधा एक्सटर्नल सोर्सिस मां पैदा थींदियूं हिन बजट में इहा वॾी ॾुखियाई हींअर पैदा थींदी छाकाणि त हिन बजट में जेको आहे सो हिन वक़्तु IMF सां जेको आहे सो हिकिड़ो स्ट्रीम लाइन शयुनि खे न थियण जे करे सऊदी अरेबिया माठ करे वेठो आहे चाइना बि माठ करे वेठो आहे UAE जेको आहे सो घणो फ़राख़्तली न वेठो ॾेखारे ऐं अहिड़े तरीक़े सां जेको बैनुल अक़वामी सिस्टम ऑफ बैंकिंग आहे जंहिंमें असां यूरो बॉन्ड सुकूक बॉन्ड ऐं ॿिया बॉन्ड रेज़ कंदा आहियूं उहे बि जेके आहिनि से हिन वक़्तु असांजे लाइ रिस्की ज़ोन में आहिनि रिस्की ज़ोन जो मतिलबु इहो आहे त हायर इंट्रस्ट ते अक्वायर करे सघजनि था जंहिंजी सघ इन करे बि कोन्हे छाकाणि त हिन वक़्तु बि पाकिस्तान में जेको कर्ज़ आहिनि उन्हनि जे मद में असांखे 3670 अरब रुपए जी अदायगी करणी आहे जेका हिन बजट में बिल्ट थींदी हाणे 4000 अरब रुपया जेकॾहिं असां कर्ज़नि जी अदायगी में रखंदासीं 1570 अरब रुपया असां डिफेंस में रखंदासीं उन खां पोइ जेको आहे सो NFC और डिविजिबल पूल 56-57% वेंदो हलियो त फेडरल गवर्नमेंट वटि त कुझु बि कोन हूंदो फेडरल गवर्नमेंट जो इनसार जेको हूंदो आहे सो ॿाहिरनि कर्ज़नि वरितल ग्रांट्स एंड एड्स ते थींदो आहे त थोरो हिन दफ़े गवर्नमेंट खे कंहिं न कंहिं तरीक़े सां पंहिंजा ख़र्चा घटाइणा पवंदा मां त स्ट्रेट इहो चवंदुसि त 18th अमेंडमेंट जे हवाले सां को बि चैप्टर पाण वटि न रखनि उन खां अलावा जेकॾहिं मूंखां ज़ाती तौर ते पुछो त फर्टिलाइज़र जी सब्सिडी जेका आहे सा फेडरल गवर्नमेंट खे न खणणु खपे उहा बि प्रोविंसिस जे हवाले कनि ट्यूबवेल ते ॾिनल बिजलीअ जी जेका सब्सिडी आहे उहा बि फेडरल गवर्नमेंट जो आंसर न आहे उहो बि प्रोविंशियल आंसर आहे जेकॾहिं 18th अमेंडमेंट खे दिली तौर ते ऐं अमली तौर ते इम्प्लीमेंट कयो वञे त मुंहिंजे पंहिंजे ख़्याल में फेडरल गवर्नमेंट जी जेका डेफिसिट आहे फाइनेंसिंग खसारे वारी उन में काफ़ी घटिताई अची सघे थी पर छाकाणि त उते वेठल माण्हुनि में वरी हिकिड़ी हेजमनिस सोच आहे जेका अञा ताईं सेंट्रिस्ट ऐं फेडरलिस्ट पॉलिसी खां परे न वेठी थिए असां अञा बि हिकिड़ो भाईपीअ जे बुनियाद ते जेको आहे सो फेडरेटिंग यूनिट सां जेको आहे सो हलण लाइ तयारु न आहियूं असां अञा बि जेको आहे सो यानी इस्लामाबाद मां IG मोकिलणु था चाहियूं इस्लामाबाद मां चीफ सेक्रेटरी था मोकिलणु चाहियूं इस्लामाबाद मां सेक्रेटरियुनि खे था मोकिलणु चाहियूं हाणे मूंखे इहो ॿुधायो जेकॾहिं इस्लामाबाद मां वेही करे असिस्टेंट कमिश्नरनि खां वठी डिप्टी कमिश्नर ऐं पुलिस जा सुपरिटेंडेंट मोकिलिया वञनि त इहा कहिड़ी जेका आहे सा हिकिड़ी फेडरेटिंग यूनिट्स जी जेका आहे इंडिपेंडेंस आहे फेडरेटिंग यूनिट्स खे फंक्शनली इंडिपेंडेंट रखो भाईचारो भाईपी जेका आहे सा कंहिं बि मुल्क में इन बुनियाद ते हूंदी आहे जेको किंग मार्टिन लूथर जूनियर चयो हो इनजस्टिस एनीवेयर इज़ अ थ्रेट फॉर जस्टिस एवरीवेयर इंसाफ़ जेको आहे उहो बुनियाद ठाहींदो आहे भाईपीअ खे प्रमोट करण में थोरो इहे पॉलिटिकल मसाइल आहिनि पर जेकॾहिं असां गॾोगॾु इकोनॉमी मसाइल खे ॾिसूं त मुंहिंजे पंहिंजे ख़्याल में पाकिस्तान तमामु घणो ताक़तवर मुल्क आहे इन हवाले सां जो ज़रा उन पाकिस्तान में बेहतरी अची सघे थी इन्हनि शयुनि ते अमल दरामद करणो पवंदो वॾी महिरबानी अवां जी जवाहर साहब थैंक यू सो मच प्रोग्राम में जॉइन करण जे लाइ हिन वक़्तु जेका सूरत हाल नज़र अचे पई हीअ हुकूमत में
हिन वक़्त ताईं जेके दावाऊं कयूं वियूं हुयूं उन ते अमल दरामद न पियो थिए ऐं मुसलसिल अवाम ते दबाव पए पियो, महांगाई में मुसलसिल इज़ाफ़ो थिए पियो ऐं उन सां गॾोगॾु ख़र्च घटि करण जे लाइ को बि हिन हुकूमत पारां प्लान नाहे जोड़ियो वियो। उहे ई ख़र्च हिन वक़्त ताईं थियनि था ऐं उन में असांखे इज़ाफ़ो नज़र अचे पियो। कुझु ॾींहंनि खां पोइ बजट पेश थियणी आहे जंहिंमें वाज़ तौर ते इहो इम्कानु आहे त उन सां महांगाई में वधीक इज़ाफ़ो थींदो ऐं उन सां गॾोगॾु हुकूमत खे इन्हनि शयुनि ते अमल दरामद बि करणु घुरिजे जेके हिन वक़्तु तजवीज़ूं जब्बार मेमण साहिब ॾिनियूं हुयूं। इन सां गॾु पाण प्रोग्राम में ज़िक्र कंदासीं सियासी सूरत हाल बाबति। हिते वक़्तु आहे ब्रेक जो, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन। जेका हिन वक़्तु सियासी तौर ते सूरत हाल नज़र अचे पई उन में PTI मुसलसिल मोजारे जो शिकार आहे ऐं जेका मिसकैलकुलेशन इमरान ख़ान खां थी हुई ऐं जंहिं जल्दबाज़ी में इमरान ख़ान इस्लामाबाद अचण जो ऐलान कयो उन खां नाकामी खां पोइ मुसलसिल राह ॻोल्ही पई वञे त कंहिं न कंहिं तरीक़े सां हुननि खे को अहिड़ो रस्तो मिले जंहिंसां सियासी तौर ते कुझु PTI खे फ़ाइदो थी सघे। हिन वक़्तु PTI मुसलसिल अदालतुनि में वञण जो सोचे पई ऐं उन ज़रिए ई मुसलसिल PTI खे अदालतुनि मां इंसाफ़ बि मिले पियो ऐं अॼु PTI पारां दरख़्वास्त पिणु दाख़िल कराई वई आहे। इस्लामाबाद में अचण बाबति PTI दरख़्वास्त में इहो मौक़िफ़ ॼाणायो आहे PTI जनरल सेक्रेटरी पारां त हुननि जो जमहूरी हक़ आहे त उहे अची किथे बि एहतिजाज करे सघनि था। उन सां गॾोगॾु फवाद चौधरी जो कुझु देर अॻु हिकु बयानु साम्हूं आहे जंहिंमें फवाद चौधरी पारां इहो चयो वियो आहे त हू असेंबलियुनि में अचण जे लाइ तयारु आहिनि पर उन खां अॻु इलेक्शन जी तारीख़ ॾिनी वञे त कॾहिं इलेक्शन कराई वेंदी। पाण हिन सॼी सूरत हाल जे हवाले सां ॻाल्हाईंदासीं, ख़ासि तौर ते PTI जी जेका हिन वक़्तु सियासत नज़र अचे पई उन हवाले सां असांखे फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे नामवर तजनिगार आहिनि मोहतरम जनाब शाहीन कुरैशी साहब। सर अस्सलाम वालेकुम। शाहीन साहब बहुत शुक्रिया प्रोग्राम में ज्वाइन करने के लिए। पहले तो मुझे बताइएगा, ज़ाहिर है खान साहब डी चौक पहुंचे और वहाँ पर वो मुसलसल ये कह रहे थे कि अगर वो रुक जाते डी चौक पर तो वहाँ पर खून खराबा हो सकता था, इसलिए वो डी चौक से पहले ही रुके और वहाँ पर जिना एवेन्यू पर उन्होंने जलसा किया और वो वापस खैबर पख्तूनख्वा रवाना हुए। अब वो मुसलसल ये कह रहे हैं कि अदालतें हमें ये यकीन दहानी करवाएं और हमें हमारा हक है एहतजाज करना तो हम दोबारा आने के लिए तैयार हैं और आ सकते हैं। हालांकि उनकी जो डेडलाइन थी वो तकरीबन पूरी होने को है, एक दिन उसमें बाकी। उसके अलावा इस वक्त तक कोई ऐलान नहीं हो सका कि कब वो इस्लामाबाद आ रहे हैं और किस तरह का उनका धरना होगा और किस तरह की अब PTI सियासत करेगी। आप किस तरह से देख रहे हैं पूरी सूरत हाल को? मैं मेरा साहब जो है इमरान खान की सियासत आगाज के अंदर लाडले की और इस्टेब्लिशमेंट की एक ज़रूरत के तहत उनको पजीराई मिलने के हवाले से देखकर आज समझता हूँ कि वो अपने मंतकी अंजाम पर इस सतह तक आ चुकी है कि जो ग्लोबल माशी बदहाली है और जो ग्लोबल बदलते तेवर हैं सियासत के, जो कि माशियात जो है वो टर्म्स ऑफ रेफरेंस, मोड ऑफ प्रोडक्शन और तमाम चीज़ों सियासी अवामिल पे असरअंदाज होती है। आज पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट को इतना शऊर है कि वो ये समझते हैं कि पाकिस्तान को एक इकनॉमिक बदहाली में मज़ीद नहीं चलाया जा सकता और ना तो किसी किस्म के मज़ीद तजर्बात किए जा सकते हैं, ख़ास तौर पे इमरान के तजर्बे की नाकामी के बाद। और इमरान खान की आइंदा जो पॉलिटिक्स है मेरी नज़र में, मेरे तज़किये में, अगर उसके अंदर कोई बदकिस्मती ना हो, कोई लाड का अंसर ना हो और इदारे अपने अपने आइनी और कानूनी तकाज़ों के मुताबिक चलें तो इमरान खान की सियासत काफ़ी श्रिंक हो चुकी है और उन्होंने जो यक्के छिक्के मारे हैं और क्रीज से निकल कर हिटें मारने की कोशिश की वो एक्सपोज हो गई है। और जो 2 मिलियन 20 लाख आदमी लाने का दावा था वो पूरा नहीं हुआ। ये हमेशा होता है, कंटेनर धरे जाते हैं, रोका जाता है, टीयर गैसिंग होती है। खैर मैं ये उसको सपोर्ट नहीं कर रहा हूँ, लेकिन ये एक पाकिस्तान के मारूजी और हकीकी हालात होते हैं। लेकिन उसके बावजूद पाकिस्तान की जो है सियासत के अंदर मार्शल लॉ का, कोड़ों का, फांसियों का, किलों का मुकाबला भी किया गया और मार्शल लॉ से जमहूरियत में ट्रांजिशन भी हुई, कामयाब जमहूरियत में ट्रांजिशन हुई और उसका नतीजा निकला कि
آصف زرداری صدر تھے تو 5 سال پارلیمنٹ چلی، پھر 5 سال نواز شریف والی پارلیمنٹ چلی، اگرچہ نواز شریف ڈسکوالیفائی کیے گئے گیلانی صاحب کی طرح، لیکن آج بھی اس پارلیمنٹ کو 5 سال چلنا چاہیے تاکہ پاکستان کے اندر ایک جمہوری چیپٹر کا ایک عنوان جو ہے وہ سامنے آئے اور اس کے اندر افراد کی بجائے ڈیموکریٹک ٹرانزیشن ہو اور ادارے اپنی حدود میں رہنے کی تمیز سیکھیں، ادب سیکھیں اور حقائق کو جانیں کہ اگر کوئی سیاسی رہنما عدلیہ کی طرف دیکھ رہا ہے، چاہیے تو یہ کہ وہ اپنا سیاسی کام کرے، سیاسی عمل کرے، لوگوں کو ساتھ ملائے۔ اچھا، اور پر آئینی اس دائرہ پوری کار میں صورتحال رہتے میں ہوئے شاہین صاحب جمہوری یہ جدوجہد بتائیے گا، کرے، ظاہر جس طرح کہ جس طرح پی ڈی ایم نہیں چاہ رہی تھی لیکن پیپلز پارٹی نے ان کے دھرنے کی سیاست کی مخالفت کی اور انہوں ظاہر نے کہا وہ کہ ہم ہمیں آئین کے اندر مسلسل جو ہے نظر آیا وہ جو طریقہ ایک کار صورتحال بنی۔ ہی اختیار شاہین صاحب کریں گے۔ اس وقت جو خان صاحب کی سیاست ہے اس میں ظاہر ہے اگر ہم یہ دیکھیں اسلام آباد آنے سے پہلے تک بھی جو وہاں پر صورتحال بنی، پھر اس دن جو پورے ملک میں صورتحال بنی تو یہی لگ رہا تھا کہ عمران خان ڈی چوکی آئیں گے، رات کو بھی انہوں نے یہی بات کی۔ پھر جب وہ واپس گئے تو اس کے بعد ہم دیکھ رہے ہیں کہ خان صاحب مسلسل کول ڈاؤن لگ رہے ہیں اور کافی چیزوں کے اوپر وہ کہہ رہے ہیں کہ کچھ چیزوں میں غلطی ہوئی ہے۔ پھر یہ خبریں بھی آئی کہ پنجاب سے لوگ نہیں نکلے، وہاں سے لوگ نہیں آئے تھے اور مشروط شرطیں بھی رکھ رہے ہیں یہ کہ ہم اسمبلی آنے کے لیے بھی تیار ہیں۔ تو کیا آپ کو اب لگ رہا ہے کہ خان صاحب اس موڈ میں داخل ہو چکے ہیں جہاں سے اب سیاسی طور پر نقصانات اور فائدوں کا اندازہ ہوگا اور پتہ چلے گا کہ کون کس طرح سے کب سیاست میں اپنا کھیل کھیل جاتا ہے اور پتہ بھی نہیں چلتا؟ پاکستان کی خوش قسمتی ہے کہ جو یہ عمران خان کی جھوٹی سیاست کا ایک تجربہ کیا گیا وہ ہر دعوے کو بے نقاب کر گیا، کہ جس طرح وہ اسٹیبلشمنٹ کو چیلنج کر رہے تھے اور کسی کو جاہل جانور کہہ رہے تھے اور کبھی عدلیہ کو براہ راست اور جرنیلوں کے نام براہ راست رات کے 12 بجے تک عدالتوں کی باتیں کرتے کرتے وہ دوسرے جانب مذاکرات بھی کرتے ہیں، وہ آصف زرداری صاحب کو بھی انگیج کرتے ہیں، وہ ان کے لوگ جو ہیں اسد قیصر کے ذریعے نون لیگ سے بھی رابطے کرتے ہیں، تو خود وہ انکشاف کرتے ہیں، وہ پستولوں کا ذکر بھی کرتے ہیں۔ تو وہ ایک جو ہے پہلے بھی وہ اسٹیٹس مین کے طور پہ سامنے نہیں آ سکے، جب انہیں اقتدار ملا امریکہ میں گئے اور انہوں نے ایک مدبر کے طور پہ، ایک اسٹیٹس مین کے طور پہ باہر جا کے بائی لیٹرل ریلیشن شپ ایک بگ پاور کے ساتھ انگیج کرنے کی بجائے وہاں پہ بھی جا کے اپوزیشن کو ٹارگٹ کیا کہ اے سی چھین لوں گا، یہ کر دوں گا۔ تو وہ نہ تو ایک اسٹیٹس مین کے طور پہ سامنے آئے، نہ وہ ایک پاکستان کے نجات دہندہ کے طور پہ سامنے آئے۔ آج بھی ایک سٹیپ دھمکی کا ہوتا ہے، ایک ڈپریشن کا ہوتا ہے، ایک تانا زنی کا ہوتا ہے، ایک بارگین کا ہوتا ہے، ایک میسیجنگ کا ہوتا ہے، ایک پستول کا ہوتا ہے۔ تو مطلب ہے کہ پاکستان کی سیاست کے اندر یہ پر مکس جو شاہین صاحب سارے اس سے ٹرینڈز ہیں پہلے جو تو ایک ہم نے کھلاڑی کے ہیں۔ شاہین صاحب اس سے پہلے تو عمران خان صاحب کے حوالے سے ہم نے ایسی صورتحال نہیں دیکھی جو ہمیں اس وقت نظر آ رہی، جیسے آپ نے ذکر کیا زرداری صاحب سے بات کرنے کے لیے وہ چاہ رہے تھے، پھر رابطوں کی کوشش کی گئی، پھر وہ پیچھے ہٹے ڈی چوک سے اور اب یہ باتیں بھی کر رہے ہیں کہ ہم آ سکتے ہیں اسمبلی میں بھی اگر الیکشن کا اعلان کیا جائے۔ تو اب تو اس دفعہ کچھ دنوں سے خان صاحب مختلف نظر آ رہے ہیں جو ہم نے دیکھا اسلام آباد کی ناکامی کے بعد۔ سیکنڈ ٹائم خان صاحب معراج بھائی مختلف نظر آ رہے ہیں۔ پہلی بار بھی انہوں نے استعفے دیے تھے 2014 میں اور پھر جا کے پوری مراد کے ساتھ جو ہیں وہاں پہ تنخواہیں بھی لیں اور مراد بھی لیے۔ کوئی اور معاشرہ ہوتا تو اس کے اندر پوچھا جاتا کہ آپ استعفے بھی دیتے ہیں، آپ استعفوں کو منظور بھی نہیں کرواتے، تنخواہیں بھی چاٹ جاتے ہیں۔ آج بھی یہی کنفیوز سچویشن ہے کہ کہنے کو استعفے ہیں، کہنے کو باتیں ہو رہی ہیں، بارگین یہ کر رہے ہیں کہ جی ہم اسمبلی میں بھی جا کے بات کر سکتے ہیں۔ یہ پاکستان کے اندر بارگینز کی سیاست جو ہے اس کی حوصلہ شکنی ہونی چاہیے، بیکاز وہ جو سماج کے اندر جمہوری نارمز چلتی ہیں کہ پاکستان کا میڈیا اور بھی معروضی ہو اور معروضی صورتحال کو سامنے لائے، سوسائٹی کے اندر پالیٹکس بطور پالیٹکس کے ڈسکس ہونا شروع ہو،
اور جو ہے ذاتیات اور دھرنوں اور ان ساری جو ہے پاپولسٹ پالیٹکس ہے جس کو کے اندر پوری دنیا میں کنسنسس ہے کہ سماج کے اندر فاشزم آتا ہے ایٹ دی اینڈ آف دی ڈے، تو پاکستان کے میڈیا کا، اشرافیہ کا، اداروں کا یہ فرض بنتا ہے کہ اپنے معاشرے میں پاپولسٹ تحریک کے ان عناصر کو کچھ لیں جو کہ پاکستان کو ایک جمہوری پرامن ہیٹ کے، نفرت کے بغیر کا پاکستان بنائیں، چونکہ بہت زیادہ سنگین جو ہے معاملات پر درپیش شاہین ہیں۔ صاحب اس عمران وقت جو خان ایک دوسری صورتحال سیاستدان ہمیں کے نظر طور آ پر رہی ہیں ہے، اور ان کو عمران اتنا خان صاحب زیادہ مسلسل بات کر رہے ہیں اس حکومت کے حوالے سے، جو انہوں نے احتجاج کیا کچھ دن پہلے، جن کا ذکر انہوں نے کیا تھا کہ وہ دھرنا دیں گے اسلام آباد میں تب تک جب تک یہ حکومت الیکشن ڈیٹ اناؤنس نہیں کرتی۔ اب وہ چاہ رہے ہیں کہ سپریم کورٹ ان کو گارنٹی دے کہ ان کی گرفتاریاں نہیں ہوں گی اور کوئی معاملات خراب نہیں ہوں گے۔ اس کی آپ کو وجہ کیا نظر آ رہی؟ کیا جو پی ٹی آئی کا کارکن ہے وہ اس طرح کی جب رکاوٹیں سامنے آتی ہیں تو اس کے بعد باہر نہیں نکلتا، یا اس سے خوف خان صاحب کو خود یہ اس وقت تک موجود ہے جو اب تک وہ پشاور میں موجود ہیں کہ ان کی کہیں گرفتاری نہ ہو جائے؟ کیا معاملہ آپ کو نظر آ رہا ہے جو گارنٹی مانگی جا رہی ہے اس وقت سپریم کورٹ سے پی ٹی آئی کی جانب سے؟ دیکھیے، سب سے پہلے تو جو ہے نا اپنی فیس سیونگ کے اندر مصروف ہیں۔ جس آدمی نے اتنے بلند بانگ دعوے 1 کروڑ نوکریوں کی طرح ایک انقلابی رہنما بن کے اور آزاد، حقیقی آزادی لانے کے دعوے کر دیے، اب وہ بظاہر نہیں حقیقی طور پر ناکام ہو کے لوٹے ہیں۔ دھرنا وہ نہیں کر سکے، سپریم کورٹ کی جانب سے ان کو ان کی مطلوبہ جگہ دینے کے باوجود انہوں نے وائلیشن کی بھرپور کوشش کی صبح تک، لیکن جب وہ اثر پذیر نہیں ہوئی، عمل پذیر نہیں ہوئی، اب انہیں فیس سیونگ چاہیے۔ کبھی وہ ایک ادارے پہ کر رہے تھے، وہاں سے سخت جواب ملا، تو اب ایک وہ اس ادارے کی طرف جا رہے ہیں جو اس طرح سے پریس ریلیز جاری نہیں کر سکتے۔ لیکن میں اس ادارے سے بھی یہ کہنا چاہوں گا کہ پاکستان کے مفاد میں یہ ہے کہ ایڈمنسٹریٹو اختیارات میں نہیں آنا چاہیے، اور پاکستان کے آئین میں درج ہے کہ احتجاج پرامن آئینی احتجاج جو ہے آئین میں درج طے ہے اور وہ ضلعی انتظامیہ اجازت دیتی ہے، کوئی سپریم کورٹ آف پاکستان اجازت نہیں دے گی۔ لیکن یہ تو سوشل میڈیا کے اوپر بھی اوپن چل رہا ہے کہ جو ایک قومی لیڈر ہے آج جو ہے 9 سال سے جاری کے پی کے کی حکومت کے اندر جا کے بیٹھ گئے ہیں اور وہاں پر قلعہ بند ہو چکے ہیں، اور جہاں سرکاری وسائل اور سرکاری ہیلی کاپٹر استعمال کر رہے ہیں، اور وہاں پہ بھی کافی گڑبڑ نظر آتی ہے، پی ٹی آئی کی صفوں میں بھی لے دے ہو رہی ہے۔ تو یہ کوئی قومی لیڈر کا جو ہے تاثر سامنے نہیں آ رہا کہ وہ کسی ادارے کے کندھے پہ ہیں، کہ بھئی مثال کے طور پر جو ان کی شاید خواہش ہو سکتی ہے کہ سپریم کورٹ انہیں فلانی اجازت دے دے یا فلانی اجازت نہ دے، اور وہ کہیں کہ ہم تو بڑے طاقتور تھے، لیکن وہ بے عملی کی ذمہ داری کسی ادارے کے کندھے پہ ڈال دیں۔ سیاستدان، صاف ستھرا سیاستدان سیاسی عمل کے ذریعے، سٹرگل کے ذریعے اپنے نتائج پیدا کرتا ہے۔ تو میں سمجھتا ہوں کہ عمران خان جو کچھ کر رہے ہیں وہ پاکستان کی سیاست، بہتر مثبت سیاست کے لیے فروٹفل نہیں ہوگا، اور انہیں آؤٹ آف پروپورشن ڈسکس بھی نہیں کرنا چاہیے تاکہ وہ اب اتنا ہی حصہ میڈیا پہ لیں جس کے وہ جو ہیں مستحق ہیں۔ شاہد صاحب، کیا آپ کو اب لگ رہا ہے جو صورتحال اس وقت سامنے ظاہر اس حکومت نے واضح کر دیا کہ وہ اپنی ٹرم پوری کرے گی، پارلیمنٹ اپنا ٹرم پورا کرے گی، اور اس کے بعد ہم نے دیکھا کہ فیصلے بھی اب لیے جا رہے ہیں، تو جو تجربات ہوتے ہیں اس ملک میں، آپ کو لگتا ہے کہ اب کوئی تجربہ نہیں ہوگا اس طرح کا اور اب رک جائیں گے اس صورتحال کے بعد جو اس وقت ملک کی جاری ہے؟ ہمیں توقع یہی کرنی چاہیے کہ تجربات کا سلسلہ ناکامی کے بعد تو بالخصوص بند ہونا چاہیے، کہ تجربات ہمیں اس نہج پہ لے گئے تھے جہاں خدا نخواستہ ہم ایک دیوالیہ ریاست کے طرف گامزن ہو گئے تھے۔ آخر ہمارے دوست 2-3 ارب روپے کے سیکیورٹی ڈپازٹ کب تک رکھتے رہیں گے؟ کب تک جو ہے ہماری جو ہے تیل ہمیں ادھار کے ملتے رہیں گے؟ آخر کب تک ہم اپنے دوستوں کے اوپر انحصار کریں گے؟ اپنی اقتصادیات کو ہم چائنا میں گئے تھے، ان کی 18 کانگریس کو پڑھا تھا۔ چائنا کو آپ دوست کہتے ہیں؟ چائنا ایک ایسی ریاست ہے کہ جو خود آپ کو بار بار کہتے ہیں کہ اپنی اقتصادیات اور اپنی خود انحصاری کو کیجیے، اور وہ تو آپ کے اس طرح کے تضادات اور بارڈرز پہ تضادات کو مانتے نہیں ہیں۔
وہ اپنی اقتصادیات کو انہوں نے مضبوط کیا ہے, انہوں نے انڈیا کے ساتھ بھی انگیج کر رکھا ہے. تو ہم کب تک ان بلائنڈ اشاروں پہ چلیں گے کہ چائنا مدد کو آ جائے گا, سعودی عرب سے تیل مل جائے گا, اور پھر کل کو کوئی تجربہ ہو ہم پاکستان کو پھر اس دوراہے پہ لا کے کھڑا کر دیں کہ جہاں پہ کوئی سنبھالنے والی بات نہ ہو. ظاہر پھر ملک کے اس سے اندر سب سے زیادہ نقصان ملک کا ہی ہوتا ہے. بہت شکریہ آپ کا شاہین قریشی صاحب, تھینک یو سو مچ فار جوائننگ. صورتحال ان وقت واضح طور تے عمران خان जे लाइ जेका नज़र अचे पई, इमरान खान को रस्तो ॻोल्हे पियो ऐं मुसलसल राब्तनि जी कोशिश बि जारी आहे. सुप्रीम कोर्ट खां इमरान खान गारंटी वठे पियो त उहो अगरि इस्लामाबाद अचे तो कई गिरफ़्तारियूं न थींदियूं ऐं रोकण जी कोशिश न कई वेंदी. मुकमल तौर ते जेका नाकामी इमरान खान खे कुझु ॾींहं अॻु मिली, उन खां पोइ मुसलसल हिन वक़्त बि PTI बुड़तर जो शिकार आहे ऐं उहा असांखे नज़र अचे पई. जॾहिं त हीअ हुकूमत जंहिं पारां इहो फ़ैसिलो कयो वियो आहे त हीअ पंहिंजो मुदो पूरी कंदी. इन सां प्रोग्राम जे पंहिंजी ॼाणी ते पोइ पंहिंजे मेज़बान मेराज हबीब खे ॾींदा इजाज़त. अलावा.